जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं प्रीति लहरे स्वागत करत हूँ आप मन के एक नया व्लॉग में। त कइसे हो संगवारी हो, आप मन के काम बूता कइसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताहू जी। अउ हाँ संगवारी हो, आप मन ह मोर व्लॉग ला कौन कौन गांव से देखत हस, तेन ला कमेंट करहू जरूर। मतलब देखत हो ते मन कमेंट करहू कि हमन हा कौन से गांव के देखत हन, इसे करके। और अभी बजत हे संगवारी हो दोपहर के 1, लगभग 1:30 होने वाला है, 1:30 बजने वाला है। तो चलो संगवारी हो, का का करत हन दिखाहूँ आज आप मन ला। आज बहुत ज़्यादा काम है हमर मन के। और देखो संगवारी हो, छोटू लग गे हे अपन काम में। अपन काम नहीं कराए, वीडियो बनाथे, ऐसे कहिके एकर हमेशा शिकायत रहिथे। और हमन हा तैयारी करत हन का चीज के, का चीज के तैयारी छोटू? हमन घर कुछ कर की नहीं है। हमन घर काबर पोतत हन? नहीं पता। नहीं पता। या, तो तोला का पता है? कुछ पता। भाविया के पापा बताही, बता जी। हाँ? ना जी, बता जी। मैं दूसरा शादी करत हूँ। नहीं, हम देख ले, देख ले, दूसरा शादी करूँ कहिथे तोर बेटा। अम्मा ला देखा, अम्मा ला पूछात हूँ, आ तो, आ ना, आ ना, देख ले, तोर बेटा दूसरा शादी करूँ कहा। हाँ। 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 काबर कर दी? भगाहूँ मैं एला। अच्छा। अच्छा नहीं है। हाँ। का कहिथे? तोला भगा दूँ, ऐसे कहिथे अम्मा। तोला भगा देना। तोला भगा दूँ, मोर दुआरी म कदम मत रखबे, ऐसे कहिथे ना जी। सीधा। अउ दीदी अउ दादी का करत हे, दिखात हूँ संगवारी हो। ए दे, हमर दीदी हा का करत हे दे, मुनगा छिलत हे, अउ दादी हा घलो, अउ एखर करेला ओ ए दे काटे हवय। त दुनों ल एके रांधबे दीदी? नहीं। त? एला एक दिन आने, एक दिन करेला। त पहिली से काट के कैसे रखत हस? ऐसे पाक जाहा। करेला हा? हाँ। ऐसे? हाँ। ऐसे, हाँ। दीदी, अउ कुछु कुछु ददरिया उदरिया कहानो दुनो झनो। ना दीदी? हाँ? ददरिया कहीं? बना ले। हाँ, ले शाम के बनाहूँ अच्छा से। हाँ। हाँ? हाँ। त चलो संगवारी हो, ददरिया सुने बर तैयार हो जाओ। कुछ दूसरा बोलत रहा तू, ना वाला हुआ। ददरिया। सुने बर तैयार हो जाओ, कहत रहे। ओमा ईंटा लगा दे, ओमा ईंटा लगा दे। ईंटा लगा दे ना। हाँ, देला देख ना, बहुत दुखिया फस। हाँ, बस। छोटू के ब्रश ला देखो संगवारी, देखा तो, देखा ना, देखा ना, देखा ना। नहीं। छोटू अतना बड़ हवे। ये देखो, एकर ब्रश मोरो काम देथे, साथ म उही पोता। हमर हाथ मन पर ठीक हे भाई, दर्द नहीं करे। देला भी कंप्लीट कर देबे, त फिर मैं कलर में पोतहूँ। हाँ, तो कलर में पोतन, हम मेहनत कर दो, कलर में पोतन। मैं कलर में आता है सफेद में, मैं ग्रीन कलर में, मैं हरा कलर में पोतहूँ। अउ चलो, दोनों बहिनी का करत हे, दिखाहूँ। बबली के सहेली के फोन आहे। हमर भाविया बेटू खेलत हे, एदे छोटी सोए हे। बाय बाय बेटा, बाय बाय, अभी काम करूंगी भाविया। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आप मन हा, मिलबो थोड़ा देर बाद। त संगवारी हो, लगभग अभी बजने वाला है 2:30, 3 बजत होही संगवारी हो। दोपहर देख के कहात हव, अभी रूम अंदर तो गे नहीं आ। अउ ए दे पोतत हवे, तेन ला देखो। चलो थोड़ा मजा ले लन। का करत हे तेला, कैसे लागत हे जी? कैसे लागत हे जी? बने लागत वो। हाँ, अउ टूरी मन कस गोठियालिन वो। बने लागत गा। बने लागत गा, मैं गा नो हाँ। बने लागत जी। जी नो हाँ। ए वाले दीवार ला मैं पोते हव संगवारी हो, देखो कमेंट करके बताओ कैसे पोता हे। नीला कलर में पहली रिहिस हे, तेखर वजह से अभी कलर अच्छा से चढ़त नहीं हे संगवारी हो, मतलब दिखत नहीं हे हरा कलर। व्हाइट कलर, ओकर बाद हरा कलर। पहली सबसे शुरू नीला कलर में रहिस हवय। त देखो मैं कैसे पोतत हंव। एह मोर वाले ब्रश ला चोरी कर ले हवय। ये मोला छोटे ब्रश ला दे दे हवय। ये दे ठीक से बनत नहीं है। देख अपन ह कैसे करत हे, देख ले। भन जल्दी होही, मैं जीत जहूँ कहिके। देख ले करन देख। हम देखी ला देख ले। डैडी हाथ में नहीं बनत हे संगवारी हो। संगवारी हो। ए हाथ में बनही, ए हाथ में मोबाइल पकड़े के कोशिश करत हंव मैं। हाँ, ये देखो, अब दिखाहूँ कैसे पोतत हंव मैं। ये देखो, ये ऐसे जल्दी जल्दी, तोरे कस थोड़ी ना। अभी ना एहा छोटे से दीवार ला कंप्लीट नहीं करे, देखो। हाथ ला चला जल्दी, देख अभी पूरा तोर दीवार बचे है, अभी आधा से कम होए। और ये देखो, ये वाले पूरा दीवार ला मैं करे हंव, यहाँ से यहाँ, और ये बस ये थोड़ा से बस बचे है। झूठ नहीं बोला भाई, ऊपर ऊपर होकर इसे। और देला देखो, देला, देला देखो, देखो, ये दे। हाँ, मुंह धो डारी सब पोते बर नहीं चलत हे, हाँ। अब बबली ह बाहर ला पोतत हे, है ना बबली? देख के आत हंव हवय कि नहीं बाहर में। ये दे देख, बबली ला देखो, बबली ला देखो, दिखा तो। देखो, ये दे, एकरो अभी आधा कंप्लीट नहीं होय, अभी आधा बस होय हे, व्हाइट कलर में पोतत हे, व्हाइट में, व्हाइट में। एकर काम हो जही त ए गोठियाही, अभी चुपचाप हे। त चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो आप मन हा, मिलबो थोड़ा देर बाद। ए देखो संगवारी हो, भव्या बेटू हा मुर्रा खावत हे। ए दे संग में इलायची दाना अउ मुर्रा लाए हेवय ओकर दादी हा, ओकर परदादी हा, हमर मन के दादी हे। खाना बेटू, ओही लाइस हे मुर्रा मा, भुलिया दिस मोर बेटू ला। ना भाव्या, देख तो, भाव्या, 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 भाव्या ले, भाव्या, भाव्या ले, बेटू ये, ई ली, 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 ली। अउ ये देखो संगवारी हो, ये थक गे, पोताई करके ये थक गे, मैं भी थक गे हंव, थोड़ा आराम कर लेथन कहिके बैठे हवन। मैं भी, मैं भी। अउ अब काम करे के मन नहीं चलत हे संगवारी हो, कल करबो ऐसे करके बाहर ला छोड़ दे हन, है ना जी? है ना जी? अब जाथन, हाथ पैर धो लेथन संगवारी हो, ये तो धो के आ गे, मैं बस धोहूँ, ये देखो पूरा हो गे हवय, ये आए दे, एमा हो गे, बस दिखत हे, ये दे हाथ मन में हो हे थोड़ा थोड़ा। तो चलो मिलबो हम थोड़ा से देर बाद। देखो संगवारी हो, हमर भाव्या बेटू ह पढ़ाई करत हे। दिखा दे संगवारी मन ला, पढ़त हस ना? ये देखो संगवारी हो, पढ़ाई करत हे भाव्या बेटू ह अपन पापा के ला। एकर पापा के काम ला मैं करत हंव संगवारी हो, क्वेश्चन पेपर छांटत हंव, है ना बेटू? क्वेश्चन पेपर नहीं जी, मतलब प्रश्न, इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट प्रश्न म टिक लगावत हंव। ओखर पेपर में आही तहन लिखही, अउ ओह खेलत हे ओ पार, अउ मैं ओखर काम करत हंव ना बेटू। भाव्या और मैं मिल के काम करत हन संगवारी हो। शाम होगे संगवारी हो, अब बनाबो जाथन खाना ना बेटा। बाय बाय संगवारी हो, टाटा बाय बाय, मिलबो अब नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो। अभी के लिए टाटा। टाटा बोल दे बेटी, टाटा। मया दुलार बनाए रखू संगवारी हो, मिलबो अब कल के व्लॉग में। शेयर कर दू हमर वीडियो ला।